ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీ నమ అష్టకం చిద్రూపి పరదేవత భగవతి శ్రీ రాజరాజేశ్వరి నమ ఈ అష్టకాన్ని అంబాష్టకం అని కూడా అంటారు ఎంతో మహిమాన్వితమైన ఈ అష్టకాన్ని భక్తితో పఠించిన లేదా విన్న ఆ తల్లి చల్లని చూపులు మనపై ప్రసరించి సకల ఐశ్వర్యాలు సిద్ధిస్తాయి చివరికి మోక్షం కూడా ప్రాప్తిస్తుందని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ రాజరాజేశ్వరి అష్టకం అంబాశాంభవి చంద్రమౌళిర పార్వతీ काली हैमवती त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी मोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लवपाणि वेणुमुरली गानप्रिया लोलिनी कल्याणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बानूपुररत्नकङ्कणधरी केयूरहारावळी जातीचम्पकवैजयन्ती लहरी ग्रैवेयकैराजिता वीणा वेणुविनोदमण्डितकर वीरासने संस्थिता परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बारौद्रिणी भद्रकाळीबगला ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणी त्रिपुरान्तकी सुरनुता देदीप्यमानोज्ज्वला चामुण्डा श्रितरक्षपोषजननी दाक्षायणी वल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बाशूलधनुकुशाङ्कुशधरी अर्धेन्दुबिम्बाधरी वाराही मधुकैटभप्रशमनी रमा सेविता मल्लद्यासुरमूकदैत्यमधनी माहेश्वरी अम्बिका परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा सृष्टिविनाशपालनकरी आर्याविसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरसा पूर्णानुसन्धिकृता ओङ्कारी विनुता सुतार्चितपद उद्दण्डदैत्यापहा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा शाश्वत आगमादिविनुता महादेवता या ब्रह्मादिपिपीलिकान्तजननी या वै जगन्मोहिनी या पञ्चप्रणवादिरेफजननी या चित्कलामालिनी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा पालितभक्तराजदनिशम् अम्बाष्टकं यः पठेत् अम्बालोककटाक्षवीक्षललितं चैश्वर्यमव्याहतम् अम्बा पावनमन्तराजपठनादन्ते च मोक्षप्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी इति श्रीराजराजेश्वर्यकं सर्वं श्रीशिवार्पणमस्तु